अच्छा माया का बाजार बाकी ना देखी कतना टेक्निक बाज जुग बा। बाबूजी के पेंशन उठाता नु 27 तारीख लेके हो पूछते ना खैला कि ना 28 तारीख के लड़का जूस लेके आता बाबूजी पियो मर्द कमजोर हो गई बड़ो 29 के मछली लेके आवता खाना जीवन में कुछ बा 30 के डोसा समोसा लेके आवता 31 तारीख के छेना के रसगुल्ला खा मर्द खा के मुंह सुगर बता का भइल बा काहे मानता उ जानता कि पहली के तनख्वाह उठे वाला बा आ फिर पहली के तनख्वाह उठ गई तो फिर 2 तारीख से के पूछते ने कि बाबूजी कहां बड़ा पेमेंट तो लिया गइल बा काकी मुंह तारी सब बुढ़िया काकी पतोहिया बेटा लो से ज्यादा रो तारी सब अम्मा जी हो अम्मा जी है नहीं रे भैया कुल भाग जाता अम्मा जी का घर कुछ ना रखा है अम्मा जी का साड़ी है फेंक दीजिए साथ चला जाए फेंक दिया अम्मा जी का 2 गुदरा है फेंक दीजिए।